मात्र विधवा रूपर एक जगार जे से पूजा पाऊँ माँ पार्वती जे भाई गमातरे सीना से तो देले बताई तुमको एबे मु देऊ अछि कई पुराण शुणिला हे मो बाउरी भाई प्रश्नर उत्तर टिकिए देबे बताई अरे गमाते जीवा पड़ाई बेनी भाई आज गमाते जीवा पड़ाई हेलो हेले आमर प्रश्न है पार्वती विधवा रूप पूजा कोठे पाउछन को जगह हाँ को नाम पार्वती आज्ञा पार्वती हला अनेक रूप माँ हेले एक तांकर रूप हला अनेक एणु जो उमा कात्यायनी गौरी काली हेमवतीश्वरी शिवा भवानी रुद्राणी सर्वाणी सर्वमंगला अपना पार्वती दुर्गा मृढ़ानी चंडिका अंबिका हे बाबू जहा लेखा होईची सुंदर विवरण ये जो वन दुर्गा बोली अटई जार नाम वन दुर्गा नाम अटई विधवा रूपे सदा पूजा से थमती पाई ये कथा गोटी लेखिला पुराण एणु मांकर रूप शुणु डेरी करन माँ सीना दुर्गा माँ पार्वती होईची मात्र कनक दुर्गा बोली ताको झियो नाम पाईची सही सीना विधवा रूपे पाउछंती पूजा बनस्तरे खाउछंती देख बली भूजा से कथा तुमको मुही भाई पचारे नाई निजे पार्वती को जगार छंती माँ विधवा होई आउ पदे दियो मते कही मोर भाई आज पदे दियो मते कही कहीं ना आज्ञा जोदिन पुणी सागर होइबा मंथन जहर पान करिवे प्रभु पंचानन बाबा अचेत होई पढ़िबे से दिन ए कथा पार्वती को कहिबे नारद तपधन शुणी करी भगवती विधवा हेबे केड़े कथा हेला बोली विचारिबे किबा ए कथा तुमर रहिछि मती समुद्र मंथन कथा कहिबी भारती समुद्र कूल कथा पचारे नाई आहे भाई शुणु मन करण देई उत्कल देश कथा मात्र नाई अन्य मार्गे थिले मते तो दियो बताई उत्कल नहीं पाकिस्तान ओडिशा कथा बाबू पचारे जे नाई अन्य कथा मते दियो तुम्हे दे बताई हेले ओडिशा कथा न हेले तमे से को मते जण नहीं नहीं तुम जानछो बा बोले जानले ओडिशा कथा हला सिने मु जानथी मु पुराण नु पचार छी एमा ए भाई भाई जानी जदी संगात मोर ना जन कर अछि तो यार ए संगात मोर ना जन कर अछि तो यार से धी पाई मु तो आज दुआरे तोर संगात मोर ना जन कर अछि तो यार ए संगात मोर ना जन कर अछि तो यार सेथी पाई आजी ए दुआरे तोरो ए सेथी पाई मु तो आज दुआरे तोरो तोर पीरती फांदरे पड़ी छाड़िली घर ए संगात मोर ना जन कर अछि तो यार आउरी संगात मोर ना
নাচন কর অছি তৈয়ার হ্যালো হ্যাঁ হ্যালো ভাই হ্যাঁ মা মাଙ୍କର কথা ଦେଖ ପଚାରିଛି ମୁଇଁ হ্যাঁ ବୋପାର ମା ରାଣୀ ଏଇଟା ଅନ୍ୟ କଥା ନାହିଁ আচ্ছা আচ্ছা বাবার মারা নালে গোসাই মা ହଁ ଗୋସେଇ ମା କ'ଣ ମା ନାହିଁ মা কাজে রাম না কাটিও ନାଇଁ ନାଇଁ ଗୋସେଇ ମା ଆଇଲୁ ଗୁନା ପଛେ ମା ଆଇଲା ଆଉ। ମା କେଉଁ ଜାଗାରେ ପାର୍ବତୀ ନିଜେ ବିଧବା ରୂପା ହୋଇ ପୂଜା ପାଉଛନ୍ତି হ্যাঁ ପଚାରିବାର ଭାବାର୍ଥ କାହିଁକି ପାର୍ବତୀଙ୍କର ଝିଅ ହଉଛି କନକ ଦୁର୍ଗା ଯିଏକି ତମେ କହିଲ ବନସ୍ତରେ ପୂଜା ପାଉଛି হ্যাঁ ଏ କଥା ମୁଁ ପଚାରିନି ହେଉ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପଦେ ଦିଅ ବତାଇ ଶୁଣୁଛନ୍ତି ସତା ଜଣ ଆନନ୍ଦିତ ହୋଇ ଆହେ ବାବୁ ମାନେ ଦେହରନ୍ତୁ ଶ୍ରବଣ ଅତି ସୁନ୍ଦର ପଦ ଦେବ କହିଣ ହଉ ଗହଳ ଚହଳ ଦେଖ ଯେ କର ନାହିଁ ଠିକା ଠିକାରେ ମତେ ଦିଅନ୍ତୁ ବତାଇ হেউ ভাই শুণ ইয়ে সুন্দর রীতি মাতা হইলে পুনি দেখ কেতে মূরতি এ যে ওড়িশা কথারে দেবে নগন্টে মন পশ্চিমবঙ্গ কথা দেবা বুঝাইণ আহা মাঙ্কর গোটে রূপ সে স্থানে রহিছি তাঙ্কর নাম হইথিব যে মুকুতা কেছি ঠিকই ସିଏ ବିଧବା ରୂପରେ ପୂଜାକୁ হ্যাঁ ମାତ୍ର ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ ଲୋକମାନେ କରନ୍ତି ତାଙ୍କୁ ঠিকই କାହିଁକିନା ଏ କଳି ଯୁଗରେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ କାହାଣୀ আহা ହୋଇଅଛନ୍ତି ବାବା ଶିବଙ୍କର ଯେ ଘରଣୀ ହେଲା ବା ଇଚ୍ଛାମୟୀ ମାତା ଜଗତ ଧରିତ୍ରୀ ও ଯାର ଗର୍ଭେ ସଚରାଚର ପୃଥିବୀ ହେଲା ହେଲା যে আদি শক্তি সংসারে সার তা গর্ভ জন্মিলে এ সচরাচর ঠিকই দেব নর নাগ সুর ସମସ୍ତଙ୍କୁ ମା ଧରୁଛି ଗର୍ଭର ହେଲା ବା ମା ଠାରୁ ବଡ ଆଉ କିଏ ଜଗତ ନାହିଁ ନା ନା ଏ ଯୋ ଜଗତ ଜନନୀ ପାର୍ବତୀ ମହାମାଇ ହଉ ହଉ କାହିଁକି ନା ଜଗତର ଆଦି କାରଣୀ ସେ ହେଲେ ଆହା ତାଙ୍କ ଆଦି ଅନ୍ତ କେ କରି ନ ପାରିଲେ ଭିନ୍ନ କରୋନା ଏ ଯୋ ଦୁର୍ଗା ରୂପେ ବଧିଲେ ମାତ ମହିଷା ଇଏ ବାବୁ ମାନେ ଶୁଣ ଏହି ଭାଷା ଆହା ଯାହା କହିଥିଲେ ଭାଇ ମୋ ସୁନ୍ଦର ବିବରଣ ଆହା ଏଥର ପୁରାଣ ଗୋଟିକ ସମାପ୍ତ କଲୁ ଶୁଣ ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ଭାଇ ତୁମର ବାଣୀ ବଚନ